कूकू बोलदा, आवे तेरी याद मेरा मन डोलदा। कैसा लगा गोरिये प्हाड़ें दा बस्सना, दिल लुट्ट लै गेआ ओ तेरा हस्सना। कैसा लगा गोरिये प्हाड़ें दा बस्सना, दिल लुट्ट लै गेआ ओ तेरा हस्सना। पीपलां दे बूह्टे उप्पर दाना कोई ना, अपनी नवानी समझाना कोई ना। पीपलां दे बूह्टे उप्पर दाना कोई ना, अपनी नवानी समझाना कोई ना। कैसा लगा गोरिये प्हाड़ें दा बस्सना, दिल लुट्ट लै गेआ ओ तेरा हस्सना। कैसा लग्गा गोरिये प्हाड़ें दा बस्सना। प्हाड़ें दा बस्सना जे पुच्छना होऐ शैह्रुएं गी 2-4 दिन बास्तै ते बड़ा शैल लगदा, पर जेह्ड़े रौंह्दे गै प्हाड़ें च, अगर उं'दे कोला पुच्छना होऐ ते सचमुच उ'नेंगी कनेहा लगदा। हून गल्ल कत्थ करने आं नौजवान, जेह्ड़ी नौजवान पीढ़ी होंदी, पता उं'दे कोला लगदा, क्योंकि नौजवान पीढ़ी दी सोच होंदी शैह्रें आह्ली बक्खी, पर प्हाड़ छड्डी जाने दा मन करदा कि नेईं करदा। केह् नांऽ जी थुआढ़ा? नमस्ते, मेरा नाम संबिका शर्मा ऐ। संबिका जी, पढ़दियां ओ? हां जी। केह्ड़ी क्लास च? जी, मेरी हून गै मास्टर्स कंप्लीट होई ऐ। मास्टर केह्ड़े विशे पर कीती ऐ तुसें? में उर्दू च कीती। उर्दू च कीती। सब तों, मेरे ख्याल च आखदे भई जेह्दे च शब्दावली गी बड़े सलीके कन्नै, तरीके कन्नै बोल्लेआ जा ते ओह् उर्दू ऐ। शायरी दी दुनिया दे बिच कुसै ने कदम रक्खना होऐ ते उर्दू पढ़नी चाहिदी। पर अपनी डोगरी की निं सिक्खी? डोगरी सिक्खी दी, की निं सिक्खी दी? लोक आखदे मास्टर करनी होऐ ते डोगरी च कीती जा, बड़ी अच्छी गल्ल ऐ, पर तुसें उर्दू पकड़ी, ओह् बी अच्छी ऐ। शायराना अंदाज जेह्ड़ा ओह् लग्गे दा र'वै। जी। कोई उर्दू आह्ली बी कोई कविता शविता जां लिखियां कुछ अजें, जां त्यारी करा दियां? उर्दू च मेरा ज़्यादा जेह्ड़ी रुचि ऐ, ओह् ऐ थोह्ड़ी फिक्शन दी तरफ। फिक्शन दी तरफ ऐ। जी। हून गल्ल निजी तरीके पर आई जा, जि'यां गीता दे बोल हे भई कैसा लग्गा गोरिये प्हाड़ें दा बस्सना। प्हाड़ चंगे लगदे न जां शैह्र आह्ली बक्खी मन करदा? तुसें जेह्ड़ा में अपना जिन्ना एक्सपीरियंस कीता, अगर ओह्दा कारण सनां तुसें अ'ऊं, ते 5 टू 6 साल अ'ऊं रेही उधमपुर, जम्मू, लेकिन उस टाइम जम्मू उ'ऐ फील होंदा, कोल्लै अस अपने घर जाचै। जेह्ड़ी गांव दी जिंदगी, ओह् गांव दी जिंदगी ऐ। तुस शैह्रें च जिन्ने एसी च र'वो, जिन्ने जित्थै र'वो, लेकिन जो शैह्रें, गांव बिच आइयै तुसें गी रिलैक्सेशन थ्होंदी, तुस जेह्का फील करदे गांव बिच, ओह् तुस कदें शैह्र च निं फील करी सकदे, किन्ने पैसे बी लाओ। ते जे घर आह्ले कुतै रिश्ता करना होग ते फ्ही उल्लै सोच कुद्धरै गी होनी? ओह् रिश्ते दी अजें सोची गै निं। अजें सोची गै निं ऐ। इक चीज ऐ, आखा दे प्हाड़ें दियां सस्सां जेह्ड़ियां होंदियां ना, ओह् डंग घट्ट लांदियां, क्योंकि इत्थै ज्यादा गर्मी नेईं होंदी ते बिच ओह्दे डंग च इन्ना असर बी हैनी, जैह्र बी निं होंदा। ते कंढी आह्लियां कदें आखदे बिच्चू, जि'यां बिच्चू दे पैरा पर, बिच्चू दी दुंबा पर पैर रक्खो ते पता लगदा, इ'यां कंढी दी सस्सू गी कोई थोह्ड़ा हारा टोह् कराई ओड़ै ते फिर पता लगदा। ते हून कंढी आह्ली पसंद करनी जां अपने इस इलाके दी ठीक ऐ? जी देखो, ओह् तां बी अग्गें किस्मत रेही, अगर किस्मत होगी ना अच्छी, ते ओह् गांव बिच बी अच्छी थ्होई जानी, ते नेईं होगी ना, तुस भामें ग्रां बिच बी जागे नी, उत्थै ओह् डंग लाने आह्ली उत्थै बी थ्होई जानी। डंग लाने उत्थै बी थ्होई जानी। एह् ते नौजवान पीढ़ी ऐ, इक होर नौजवान कुड़ी बैठी दी, उं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं, फिर कुसै दा होर बी मन टटोलगे। केह् नांऽ जी थुआढ़ा? जी, मेरा अंबिका केसर। अंबिका जी, कुत्थै इ'यां रौह्ने आह्ले, कुत्थूं दे तुस? में बेसिकली सुद्धमहादेव दी रौह्ने आह्ली ऐ। सुद्धमहादेव ते ऐसा क्षेत्र ऐ जित्थूं दी ध्यान जेह्ड़ा ना शिव जी बसदे। नेईं, जित्थै ध्यान, जित्थूं दी कुड़ियां जेह्ड़ियां न, ओह् शिव जी गी पति रूप च पाई लैंदियां न। हां जी। माता गौरा बी सुद्धमहादेव दी गै ही, ते उत्थूं दा उ'नें पति रूप च उ'नेंगी इन्नी तपस्या करियै उ'नें पाई लेआ। मतलब, जेह्ड़ी सुद्धमहादेव दियां कुड़ियां न, ओह् पूजन जोग न। हां। पूजदे न लोक उ'आं, जां कंजकां ते पजोंदियां गै होइयां न पैह्लें? कंजकां, हां, पैह्लें बचपन च काफी टाइम, मतलब, असें पूजदे हे, हून बी पूजदे हैन, साढ़े घरै आह्ले पूजदे हैन। ग्रां, मतलब, अक्खी पक्खी म्हल्ले आह्ले चाहे नेईं पूजन, लेकिन घरै आह्ले जरूर पूजदे हैन असें। घर आह्ले पूजदे न, ते हून अग्गें जाइयै तुसें सौह्रियें गी, सस्सू गी पूजना फिर शैल करियै। हां, फिलहाल अग्गें आस्तै इ'यां सोचा दा निं ऐ। अग्गें असें इ'यां इ'यै सोचा दा कि अस अपने करियर उप्पर फोकस करचै। ससुराल आह्ली साइड जिसलै साढ़े संजोग होगे, उसलै बनी इसलै जाने। केह्ड़ी त्यारी करा करदे तुस, कोई पढ़ाई? में मास्टर्स करा नी आं पॉलिटिकल साइंस बिच, और अग्गें जॉब बगैरा, कम्पिटिटिव। कोई सियासत आह्ली बक्खी ते निं जाना पे, पॉलिटिकल साइंस पढ़ा करदे ओ? समझो, ऐसा ही ऐ। अजकल ते रिजर्वेशन आई गेई, 33% कुड़ियें गी बी, मतलब कि अपने जम्मू इलेक्शन च। कश्मीर बिच शायद से अजें निं आई दी ऐ। अजें नेईं ऐ, पर अजें जम्मू कश्मीर च ते इलेक्शन गै निं होआ दी विधान सभा दी। स्टार्ट होई जाना, अगले सीएम अस होगे। पक्का अगले सीएम। समझी लैओ, तुहानू सीएम the power थ्होई। हां। तुस सीएम बनी गे। ते जेह्ड़ियां सस्सां नूहें पर दाड़े मारदियां जां जेह्ड़ियां नूहां सस्सें पर दाड़ा मारदियां, उं'दे बास्तै केह्ड़ा कनून त्यार करगियां? ओह्दे आस्तै एह् ऐ कि जि'यां हून बोलदे कि सस्सां जेह्ड़ियां न, ओह् बहुएं गी बहुआं, एज बहुआं ही ओह् ट्रीट करदियां। ओह् थोह्ड़ी उं'दी मैंटालिटी बिच चेंज आना चाहिदा कि ओह् अपनी बहुएं गी बहुआं निं, एज अपना बेटा, अपनी बेटी गै समझन, तां गै इन दोनें बिच सस्स और बहू दी लड़ाई जेह्की अज्ज दिन तक चला दी ऐ, एह् दोनों टकरार जेह्की ऐ, खत्म होगी। पर सस्स बी सच्ची होंदी ऐ, जिसने इक छोटा जेहा पुत्तर, मतलब इक छोटा जेहा बच्चा अपनी गोदी कोला लेइयै ते उसी गी अपने पैरें पर खड़ा करना, नौकरी लुआनी, फिर उस दिन दा चाऽ होंदा भी जिस दिन मेरा पुत्तर विधि बनन लग्गै, घोड़ी चढ़ै, नूंह् घर आह्नै। पर नूंह् केह् करदी ऐ, इक कुंडा खड़कने दी देर ऐ ते फिर जेह्ड़े दाजा दे भांडे लेआंदे ते ओह् कढदी, कन्नै उस जागतै बी उंगली लाइयै बक्ख लेई जंदी ते ओह् सस्स दिखदी गै रेही जंदी। एह् एक्चुअली गल्ल ऐ, एह् जनरेशन गैप ऐ। जनरेशन गैप ऐ। जि'यां सस्सां हियां, ओह् अपनी सस्सें दी दिखदियां कि ओह् साढ़ी सस्सां कनेहियां हियां, उ'आं असें बी अग्गें उ'ऐ नेहा करना अपनी नूहें कन्नै। इस गल्ला एह् जनरेशन गैप ऐ, थोह्ड़ा सस्सें गी बी समझना चाहिदा और जेह्ड़ियां आने आह्लियां नूहां हैन, उ'नें बी समझना चाहिदा। उस्सै टाइम फैमिली बी बनगी और एह् जेह्ड़ी टकरार ऐ, एह् बी थोह्ड़ी दूर होगी। इक चीज होंदी ऐ, आखदे भई बजुर्ग जेह्ड़े होंदे न, हां जी। उ'नें मता किश पिच्छुआं सहे दे आवा दे होंदे न। जि'यां परानी अपनी सस्सरियें कोला सहे दा, जठानियें कोला सहे दियां गल्लां, ते बाद च बच्चे बी उ'नेंगी समझांदे, आखदे, "तुसेंगी कक्ख निं पता ऐ।" ओह् ऐसी दुविधा च फसी जंदे न। पर जिसलै ओह् कोशश करदी ऐ कि मेरी नूंह् जेह्ड़ी आवै, मेरी आज्ञाकारी होऐ, ते नूंहां बी अग्गों लैसन दिंदियां न, "मम्मी, आपको नहीं पता।" ते ओह् लेई नूंहें कोला केह् करना चाहिदा? क्या बजुर्गें गी कुतै बोलने दा हक्क नेईं? नेईं, नेईं, ऐसी गल्ल बड़ी, मतलब, एजुकेशन, अगर तुस सोचदे कि अस अज्ज दी पीढ़ी बिच रौह्ने आह्ले न, ते एह्दा मतलब एह् ऐ निं कि तुस पढ़े लिखे ओ ते तुस अपना ओह् दस्सन, अपनी पढ़ाई दस्सन। पढ़ाई थुआढ़ी बिहेवियर बिच लभदी ऐ, ना कि थुआढ़ी डिग्री बिच पढ़ाई लभदी ऐ। इस गल्ला जेह्ड़ियां नूंहां हैन, जेह्ड़ियां कुड़ियां हैन, उ'नें बी एह् बड़ा सोचना चाहिदा कि असें अपनी बिहेवियर इन्ना अच्छा करना कि अस सोचन कि एह् जेह्ड़े न, एह् पराने जमाने दे लोक न। असें अपनी मैंटालिटी चेंज करनी, पराने जमाने कन्नै पराने जमाने आंगर ट्रीट करना और नए जमाने आह्ले कन्नै नए जमाने। नमें जमाने आह्ले कोल मेरा इक निजी सोआल ऐ, खास करियै अस पराना दिखदे भई कुतै बच्चा जिसलै कुसै डांट पौंदी ही, ते ओह् अपनी मां दे आंचल च छप्पी जंदा हा जाइयै। कोई बजुर्ग मारा दा, कुछ बी धप्पड़ पौना ते उ'न्नै मां दे आंचल च छप्पी जाना। अजकल मावां जेह्ड़ियां नमियां आवा दियां, उं'दे कोल आंचल गै गुआची जा दा, उस आंचल गी कुत्थों तुप्पना? अजकल सबसे बड्डी गल्ल ऐ कि सोशल मीडिया एह् थोह्ड़ा ज़्यादा इम्पैक्ट ऐ फैमिली बिच। अजकल बच्चें गी बी इन्ना फोकस निं करदे हैन घरै आह्ले कि ओह् फोनै बिच गै घुसे रौंह्दे। केह् तुस अजकल बजुर्ग बी दिक्खो, ताकि एह् जेह्के बड्डे घरै आह्ले बी दिक्खो, मम्मी पापा, एह् सारे फोन बिच जिन्ना ज़्यादा ओह् अपना टाइम वेस्ट करदे, वेस्ट गै होंदा ऐ सोशल मीडिया बिच इन्ना। मेरा आखना इ'यै ऐ कि एह् अपने जेह्के हैन, अपने बच्चें उप्पर ज़्यादा फोकस करन, ताकि उ'नें ओह् नॉलेज दित्ती जाए, अपने फोन बिच ज़्यादा टाइम वेस्ट ना करन, अपने बच्चें उप्पर ज़्यादा फोकस करन, ताकि ओह् वैल्यूज़, ओह् नॉलेज, ओह् सारा किश बच्चें गी दित्ता जाए, ताकि बच्चे बी अग्गें उं'दे जेह्के संस्कार न, ओह् सिक्खी सकन। बिल्कुल, गला दियां ते सच्च ऐ। हून पता निं सोशल मीडिया कोला पिच्छे हटदी ऐ, पर सोशल मीडिया बिच कुछ गल्लां शैल बी औंदियां, जि'यां अस सना करने आं। वही, दो चीज़ां होंदियां नी, दो हर इक चीज़ दी बैड साइड होंदी ते गुड बैड साइड और गुड साइड। बैड साइड बी ऐ, गुड साइड बी ऐ। ते इस गल्ला दोनों चीज़ां दिक्खियै बैलेंस लेइयै चलना पौंदा। हून गल्ल ऐ नी, मॉरल्स बजह कन्नै बी थोह्ड़ा आवा दा नी कि अजकल दे केह् पेरेंट्स अपने बच्चें गी मॉरल्स ही निं दिंदे। बच्चे गी संस्कार दा ही निं अपना पता कि साढ़े संस्कार केह् न, साढ़े रीति रवाज हून थुआढ़ी गल्ल आवा दी भई मां प्यो मॉरल वैल्यू नेईं दस्सा करदे न, पर अज्जकल थुआढ़े स्कूलें दे बिच कताबां गै मॉरल वैल्यू दी लग्गी दियां, ते उत्थूं दा क्यों निं ज्ञान होआ दा? जेह्ड़े अनपढ़ हे उं'दे कोल ज्यादा मॉरल वैल्यू ही। आखने दी गल्ल ऐ, स्कूलै आह्ले किस चीजें पर फोकस करदे, पर कताबां ते लग्गी दियां ना मॉरल वैल्यू दियां। खाली कताबां कन्नै किश निं होंदा। ओह् जेह्ड़े अनपढ़ हे, जेह्ड़े अनपढ़ हे, जिं'दे कोल कताबां नेईं हियां, उं'दे च मॉरल वैल्यू कुत्थूं औंदी? उ'ऐ गल्ल ऐ नी, उ'ऐ और सबसे बड्डे जेह्ड़ा स्कूल ऐ बच्चे दा, ओह् ओह्दी फैमिली ऐ। सबसे फर्स्ट स्कूल जेह्ड़ा आखदे बच्चे दा, ओह् ओह्दे पेरेंट्स होंदे न। ते इस गल्ला पेरेंट्स गी ज़्यादा फोकस अपने बच्चें गी देना चाहिदा, ताकि बच्चे अग्गें जाइयै बी उन चीज़ें गी अप्लाई करन और साढ़े आने आह्ली पीढ़ी जेह्की ऐ, ओह् अच्छी बने।